हेलो संगवारी हो, हमर आज नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। आज बनात हन हमन दाल के सब्जी, उरिद दाल बनात हन संगवारी मन, कोन कोन खाथो बताओ। अउ ओकर साथ में भी भिंडी बनात हन। भिंडी के सब्जी अउ उरिद दाल। हाँ, उरिद दाल अउ भिंडी के सब्जी बनात हन। अउ जोन जोन खाथो ते मन कमेंट करके बताओ संगवारी हो, हमन तो इसने खाथन। मतलब गर्मी में अच्छा भी नहीं लागे ना। हाँ। दाल मन ह बने लागथे। हाँ, सब्जी, कुछ सब्जी अच्छा नहीं लागत, इतना ज्यादा गर्मी है तो कुछ मतलब अभी 6 बज गए फिर भी घाम खत्म नहीं हुई, बहुत ज्यादा घाम है अभी भी। लेकिन 4 बजे हमर दुआर में छइहां आ जाथे। हाँ, अभी छइहां है। और देखो संगवारी हो, मैं चूल्हा में रांधा तो इतना ज्यादा गरमात हे तो पूरा एक गैस के खाना नहीं खाऊं कहते संगवारी हो, मतलब बहुत ज्यादा टेंशन है। हमर गैस दू ठो है संगवारी हो, कब खत्म होही तो पता नहीं, बहुत ज्यादा कंजूस है, मतलब नहीं खाऊं गैस में रांधे तो कहते संगवारी हो, मैं चूल्हा में रांधत हूँ। दोनों टंकी भरे है ना, दोनों में गैस है। अब कौन कौन चूल्हा में रांधथो तो कमेंट करके बताओ संगवारी हो, हमन तो चूल्हा में रांधत हन दे। अउ नहीं खाऊं गैस के कि संगवारी हो, रोटी बनत हो तेला खा देथे, अउ भात ला नहीं खाए, चाय ला। तो संगवारी हो, आज हमन ह बैठे हन, अरे दाल साग रांधत हे, अब भिंडी के सब्जी, आज चूल्हा करा बैठे हन हमन दोनों झन। आज छइहां है थोड़ा से, जल्दी घाम है यहाँ नहीं पाए, मतलब जल्दी खत्म हो जाथे, 4 बजे नहीं आए ना दुआर में घाम। हाँ। तो एकरे सेती बैठे हन, अच्छा लागत हे। अउ घर अंदर तो बहुत ज्यादा गर्मी है संगवारी हो, तो केहे भी नहीं सकन, जतकी गर्मी करत हे तो पंखा मन काम नहीं आत हे। अउ इसने तो बढ़िया लागत हे नहीं, चूल्हा में रांधत हे। बहुत ज्यादा गर्मी, देखत हे पसीना कैसे निकलत हे। हाँ, गर्मी करे ले के नहीं करे ले तो रांधे तो लागिच ना। खाना बनाए बर कभू कभू मतलब ते भी बना के खिलाए करथे ना, मतलब हर कोई के हाथ में टेस्ट अलग रहथे। ते ह अच्छा खासा रबे, या मैं खाना बना के तोला खवाहूं फबथे। हाँ, कभू कभू मतलब पति पत्नी के बीच में सेवा करे के मौका मिलना चाहिए ना। दुख सुख रहे ले तो खवाबे ना। दुख सुख में अब देखो संगवारी हो, यह बने रही अउ सब ह अच्छा रही एकर। अउ मोला खाना बना के दे कही तो मैं तो नहीं दे सकूँ ना। कौन कौन दो इसने जी बताओ कमेंट करके। अभी मोला खाना बना के दे कही तो तकलीफ है ना। अच्छा है, अच्छा खासा है, हाँ चल तबियत खराब रही तो चल रांधे नहीं सकत है तो रांध के देव के लिए भी एक ठो समझ में आथे ना। त ते भी तो कभू केहे हस ना, मैं तोर दुख अउ सुख में काम आहूँ कहिके, तो सुख में कभू नहीं आता, दुख में आहूँ कहाथा ना भाई। संगवारी मन सब कोई अपन की पत्नी के हेल्प करहू, अउ ए है ना बहुत कामचोर हे कहिके उसने कहाथे। अरे उसने नहीं होय, मतलब ना, अब भाई दुख अउ सुख, तो दुख में भी तोर खड़े हो, सुख में घलुक खड़े हो। भाई ते रांधथा तो कम से कम बैठ के तो देखत हो, मैं हा एकरा देखत हो, मैं नहीं देखत हो। ते रांधे कर ना, महूँ उसने बैठ के देखे कर। नहीं ना, देखत हो, चुपचाप बैठ के देखत हो संगवारी हो। अउ घरेच में रथव मैं कन्हू डहा, एन बेन काम भी नहीं करो ना, जात भी नहीं हो कन्हू डहा, जथो कन्हू डहा। आज मतलब पोहा है ततका बेर ले बता दे मोला कन्हू डहा जैसे कहिके, नहीं जाए हो ना, के जाए हो? तो जैसे थोड़ी कहा। हाँ, कन्हू डहा जाओ नहीं ना कहे नहीं, खाली घर में रथो, मतलब इकरे रखवारी करत रथो संगवारी हो, कन्हू डहा खसक झन दे कहिके। मतलब तोर ऊपर, मोर ऊपर तोला भरोसा अरे नहीं। ते जल्दी जल्दी भाग जाथा तोर दई घर। नहीं। अरे हमर लइका आथे संगवारी हो, दिन भर बुलथे, भारी बुलथे, अउ कहीं खाए खुआ के रही तभे जाके कैमरा करा आथे, नहीं होले तो कैमरा जगह आए भी नहीं, न कहीं गोठियाए नहीं, मतलब उल्टा सीधा बोलथे कि मैं कैमरा में नहीं आ पाई। अउ दे आए हे, आ बाबू कैमरा में आबे, नहीं कहाथे संगवारी हो, नहीं आए। अब हमन दुए झन बनत हन एकरा, अउ हमर बारी भी नहीं है, तेकर सेती हमन ला जगह भी नहीं मिले कि कन्हू करा घर से बाहर निकल के जाबो, तभी हमन ब्लॉग बनाए सकथन, नहीं तो फिर हाँसथे, ओकर सेती अच्छा घरे में बनत हन जी। सपोर्ट करहू, लाइक सब्सक्राइब करहू, नहीं करे होहू तो। अब बताहू हमर वीडियो कैसे लागथे। तो संगवारी, हमर बाबू ह ओती खेले गे रिहिस, अभी आए, ओकर गोड़ ल भी धोए नहीं है। अब बहुत ज्यादा उदबिस हे, अतना तो पूरा बताए नहीं सका। अब देखो, मोला पीटाथे, बताथे कहिके मतलब संगवारी हो। कैमरा में भी आ जाथे ना तो एन बेन बोलथे ना, हाँ। वो कैमरा में वीडियो बना देथो कहिके उसने करत हे, वो नहीं? हाँ। चल संगवारी ला मन ला काय कबे, बहुत बहुत टाइम हो गे। बाय बाय संगवारी कर दे तो बेटा, वो दे, बाय बाय संगवारी मन कर देना, बाय संगवारी मन। हाय कर दे बेटा। ले कर देना, ताल तो लगा। ले कर देना संगवारी मन ला बाय बाय कर दे। हाँ, वो दे ओती मोबाइल देख, संगवारी मन ला बाय बाय कर दे। हाय कर दे। हाय कर देना। ओती हाथ में कर मोर दे, सब कोई देखी। बाय संगवारी हो, अब नेक्स्ट ब्लॉग में मिलबो। आज के लिए इतना।